जय सेवालाल। आज आपण से जत गोळा वेरेचा, आपण बिर्ला लमाणी तांडो गोवा माई। आज आपण साजरा करेचा वसंतराव नाईकेर जयंती दाड। वो आपण कृषी दिन करन मेन, आपण फुल वर्ल्ड माई कृषी दिन करन फेमस छ। आज हमार मेन उद्देश काई ती कतो से गुडी झाड लगाडा करन। सो आज बिर्ला तांडे माई आपण लास्ट कंटिन्यू 3 वर्षेती करेचा आणि वर्ष आपण करेचा। सो म सेनी रिक्वेस्ट करू छु की सेज वडी आपण जे आपण वसंतराव नाईक होता, आपण बंजारा एक मोठो leader and he was the CM for last, continue for 12 years. Chief minister येतो, कंटिन्यू फुल 12 वर्षे मटा आणि अबे मटा ओर कोई रिकॉर्ड तोडे कोणती। बंजारा मस कोनी, आपण दुसर वडी भी, दुसर रिलिजन में भी कोई वो रिकॉर्ड तोडे कोणती। आणि आज आपण झाड सेनी देतानी तो दिन साजरा किदेचा। आणि सेनी रिक्वेस्ट की झाड वेस्ट न करू, से झाड जा लगाणू करू। धन्यवाद। तम देखरे छो 3 टीव्ही बंजारा। आज आपण आमलेचा बिर्ला तांडेमाय वसंतराव नाईक जयंती उत्सव सेलिब्रेट करेवास्ते। अन बिर्ला तांडेमाय आता शे डावसाण अन बाकी आता पूरा महिलानो भळताळीना ई कार्यक्रम करेचा। वसंतराव नाईक जयंती तमेन मालूम छ सेनज की 12.5 वर्ष चीफ मिनिस्टर महाराष्ट्रारो, इतिहासेमाय घणो मोटो नाम छ। ओरे कान गोवामाय बिर्ला तांडेमाय ओरो जयंती, तीसरी जयंती आता गोवामाय सेलिब्रेट करेचा। आज ओर नामेते वन महोत्सव करताणेना आज नारळेर झाड, अंबार झाड, पेरूर झाड, हनु केताणेना डिफरंट डिफरंट झाड डिस्ट्रीब्यूशन करताणेना आज ओर जयंतीर दाडा ओन हरदे लगाडरेचा। आपण माय छ आता वेंकू मामा, उभी एक दी वाते करच आज 3 टीव्ही बंजारा माय वसंतराव नाईक जयंती दाडा। जय सेवालाल। आज वसंतराव नाईकेर आज कोणा ओर कोणा हुट्टो जो दाडो, आज आपण समाजेर माय एक हब्बा। जरा वो वातावरण रुपया आपण गोर समाजेर मालूम वेणो। काई करके ये जुवारी नगरे माय आज घणो मोटो तांडो छ, नंगर छ, श्री सेवालालेरो मोटो मंदिर छ। करन केताणी आज कोण ओर आज हुट्टो जो दाडो मनान, आज कोण ओर नामेर उपरी आज कोण आज हरो भरो रेणो। आज आपणा तीज त्योहार करके तो आपणा गोरवटेरो घणो मोटो हब्बा छ। आज ओर दाडेर उपरी आज कोणा अगी लगाडताणी आज कोणा ओना हरदे लगाडेर आपण अवसर मळो छ। हाई करन केताणी आज वसंत नायक महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री वेताणी आज 12.5 वर्ष राजकीय किदो छ। हाई आपण गोरवटेर समाजमा अजी आम गळनो हाई केताणी आपण समाज बिर्लारे नगरेर समाज ती आज आपण सेवालालेर नाम लेताणी आज ये आपण बंजारा समाजेर माय ओर नाम भी फैलिये आणि आपणा गोर